सतगुरु सतगुरु बोल, तेरा क्या लगे है मोल। तेरे सतगुरु ने खा लिए बाबू हम तै। शर्म तो आती है कोन्या, तड़के पहला लाग जा 4 बजे, क्यों नींद की इसी तिसी करया करे? ए बेटी, मैं तो राम के नाम ल्यूं सूं, अर भाई बखत उठना चाहिए, राम के नाम लेना चाहिए, घर में सुख शांति रहे। तू बेटी नू क्यों रोले करण लाग रही है? तो ये राम के नाम साइलेंट मोड में भी लिए जा सके, रुक्के मार मार के राम के नाम कोई लेंदा नहीं देख्या मन्ने तो। ए बेटी, जिसके कानां में पड़े ना, उसका भी भला हो जा और घाणी का भी भला हो जा। कित्ते कोनी भला करना हमने ते, हमने तो सो लेण दिया कर तू। ए बेटी, सारी रात सोण की होश है, अर तन्ने तो है ना किमे चाह पाणी ल्याणी थी। अक बाबू सवेर का भजनां में लाग रह्या, अक बाबू ने किमे चाह पाणी द्याऊं, अर तू तो रोले करण आगी। तेरी या चाह अर तेरा बैंजो घर तै काढ के मानेंगे हमने, समझ में आगी? बेटी, भले घरां की बेटी बहू है ना, रोले नहीं करया करें सैं। भले घरां की मन्ने कोन्या बनना, इसी इसी फीलिंग आ दोनों सांगियां का ब्याह राखी सूं। तू अपनी जबान तो बार बार बोल्या करे। अच्छा, अपने बाबू ने क्यों ना कहता तू? तेरे किमे दिक्कत है किमे? हाँ, दिक्कत है मेरे। अरे बेटा, तेरी दिक्कत है। मिटेगी क्यां दी कोनी, बढ़िया ढाल मेट दूंगी। अरे भाई, रोला ना करो। अरे बेटी, मैं कोई गलत काम कोनी करदा। अब बाबू गलत काम घणा ए गलत करा है बाबू। अड़ोस पड़ोस में और कोई करता दिखा इसा काम? हैं, इसी उम्र सै तेरी, कमा के ल्या किमे। ये सब का भाग में कोनी राम के नाम लेना। लुगाई कला सै या, लोग तरसे, सब ने कोनी आंदा यो बजाना। अच्छा, या कला सै तो कितने कमाए इसते? बेटी, कमाण की बात कोनी होंदी, राम का नाम लेना तो आगत सुधरे सै, सब तै बड़ी कमाई सै वा। आगत तो जब सुधरेगी ना, जब वर्तमान ने ठीक चालण देगा। सारा सौदा ठीक चाल रहा है इस घर में, तू ए ठीक कोनी चाल रही लुगाई। फिर घर तै काढ दे, मन्ने क्यां ती राख रहा है? ए बेटी। टेम आण दे। काढ देगा तू तो, मैं लिकड़ूं जब ने। मौका कोनी, तन्ने तीन जगह तो बांध के पीटूंगा। अच्छा, तू हाथ ला के दिखा दिए। अरे भाई, रोला नहीं करया करे सै। अरे बेटी। रोला की जड़ तो तू है सै, तू ए नाश करवा रहा है सब क्यां का। तू ना रे। बोल रहा है। क्यां ती कोनी बोलूं? जी आराम कर रहा है। ए भाई। अपने शर्म आ है। तो नाव सै। क्यों आओगी मन्ने? ओए, ना लड़ो भाई। या तो पड़ोसियां ने सुना है दूर ती, तू बोलदी सुणदी ए कोना किसे ने। हाँ, तो फिर ये चुप रहे तो सुथरा ढाल, मेरा भी कान शांत रहे। भाई, मैं तो टाल कर दूंगा बजाण की। कान शांत किसे के? क्यां ती रहण दूं जब मन्ने कोना जीण देता। अलग मत, जबान ने कोना चली टका है। मैं न्यू कहूं सूं भाई। घणी फालतू बकवास ना कर, अपनी बाबू की मेर लेण की जरूरत ना सै। ठीक सै, रोटी मेरे धोरै खाणी तमने दोनों ने। ए ठीक सै बेटी, कोनी बजावांगे, तू नाराज ना हो भाई। इसे तो ढाबा बंद कर दूंगा मार के लात में। बेटा। खानी जिसका धोरै रोटी। कोई बात कोनी, आराम तै समझा दे, रोला नहीं करया करें सैं। क्यों, सबका दिमाग एक सा कोनी हो, कोनी समझ में आओ इसको आज बात। आई है, आराम तै समझाई ओड़ी इसके समझ में। के करां तो बेटा, नू कहा करें हैं, के तो बुरा जाम जा, के बुरा आ जा, कि भाई भुगतनी पड़ेगी जिसी सै उसी। अर भाई मैं तो आगे तै बैंजो बजाण की टाल कर दूंगा। आया गया सौदा बढ़ गया घर में, के भुगतनी पड़ेगी यार। कोई बात कोनी। आया गया कहने की जरूरत ना सै। घणी ना टाटे। ओ बेटा, ना। ये सासू की कुकर मारे सै कल की। अरे अगला भुंडा हो जा ना, उसा नहीं होना चाहिए। मलंग की ढाल बराबर में लड़े सै। भाई, बस सारा दिमाग का रोला सै, किसे में दिमाग हो जा, किसे में कोनी हो। अर लुगाइयां तो तन्ने बेरा ए सै, लुगाइयां का इसा ए सांग हो सै। इस वक्त में दिमाग बाध्य है बाबू। ना, ना, किम्मे दिमाग कोनी इसका, बस नू सै भाई, कोनी समझ में आ रही बात। अरे मेरा चला दे। ये लाल मिर्च ले आऊंगा, देख ले। अरे भाई, आराम तै रहिए रे भाई। रोला मन्ने तो कदे करया ना, ना अच्छा लागे। आई बोड़िया का बेरा कोनी भाई, कि ये पातला आ रहा सै, जिद्दे सै न मेरे सेती भी लड़न ले जाए है, अर इस सेती भी लड़े सै, बेरा कोनी के करके मानने गया। डट जाओगे, आण लाग रहे, आपने भी जम्मा शांति नहीं पड़ती। धूप हो जाएगी, फिर नहीं होना, चल लेंगे। बेटा, हाँ। लुगाई ने तैयार होण में टाइम लग गया करे। ओ ठीक। माँ जी, अपने घर आए ना जाना था, इब और के तैयार ने के बता, किधर और किधर थोड़ी जाना था। कोई बात ना बेटा। और माँ के उस बात का तो जिक्र कर दो, जो काम आए वो थे। तो कर दूंगा माँ, वो मिलाई चलाई मारी। बेटा, मना। अच्छा, बैग में घाल दी। अच्छा, अच्छा, अच्छा। मेरे बेटे की मजाक करने की आदत नहीं गई। इन्हें है, ये मेरे माँ तो है कोन्या, ये थारे में मैं अपनी माँ देखूं हूँ, अर सासू भी तो माँ ही हुआ है। कोई बात ना बेटा, बेटी दे के बेटा लिए है, बेटा दे के बेटी लिए है। सही बात है, आपके बहुत शुभ हुई था। मैंने कहूँ, आप जिसी सासू पाके मैं तो धन्य हो गया। भाई, एक बात सै ना, माँ माँ ही ले रही है, कति आखर है। पर बेटी कौन है मेरी, मेरे जैसी? मैंने कहूँ जी, आपकी बेटी तो मैंने कहूँ। बेटी मैं ना हूँ, बेटी तेरी एक और भी है, उसके ने भी ध्यान कर ले। हाँ। मजाक करने में तो सारी जिंदगी नुए लिकड़ जाओगी। बेरा है बेटी, मन रेखा मेरी ये बेटी है। आत्मा की बात बताऊंगे तन्ने, म्हारे धोरै फोन करे है वा, बहुत घणी दुखी है। क्यों? वो है ना, वो गंजा है, बेटे, वो के नाम था उसका, रीस है। मैंने एक बात और। पीटे है, अर वो सुसरा भी चंडाला है। हाँ, रोवै थी, न्यू बोली, "माँ, तो मैं जाण बूझ के कोन्या बतांती, खामखाई चिंता मान जाएगी, हम तो होके आवांगे भी एक दिन, बेरा लेके आवांगे।" बेरा तो लेणा ही पड़ेगा माँ, बेशक मैं छोटी हूँ। मैं माँ हूँ, जा नहीं पाऊँ बेटा। तन्नै न्यू कह दी, माँ है तू, अर मैं बेटा है करके कहूँ, जा तो तम आइयो, अर मैं इब्बे फोन करूंगी अपनी बेटी धोरै। मैं न्यू कहूँ, दिन में 2-4 घंटे फोन पर ना समझाया कर उसनै, बात करया कर, अर कह दिया कर, न्यू कह तू बेच कोन राखी। स्याणा, हाँ। एक बात और, वा डरै है बताती होई। हाँ। कदे उका मारण ना लाग जावै। माँ, उसका डर खोल पहले तो। वा बड्डी बेशक है, लेकिन उसमें दिमाग इतना कोन्या, अक अगला क्यूकर हैंडल करणा है। मैं न्यू कहूँ, या है ना थारी, या इसमें दिमाग भी पूरा है अर या ऊँ भी सही है। अर मैं तो चालाक सूं, हाँ। क्यूकर मेरे तै आगे तो चालेंगे ये, अर वो तो उसकी सुणता है कोनी जमा भी। बेटा, तुमने या बात बता के मेरे तो कालजे में घा कर दिया, मन्नै तो क्यूकर भी नींद ना आवै। मैं इब्बे फोन करूं बेटी। अर बेटा, तुम जांते जांते होके जाइयो। माँ, होके तो चले जावांगे, पर देख, मन्नै तो ना मेरी बेबे अपणी समझ के तेरे तै बता दी कि वा दुखी है। म्हारा नाम ना लिए माँ, बिना बात म्हारी बदनामी हो जावेगी। तन्नै तो बेरा है उसके सासरे आले किसे हैं। बहुत समझदारी की बात करै है जी या, सच्चाई बात है या। अर ना आप अपणे कालजे में क्यों घा करो हो, घा अगले के कालजे में करो, इसी बात कहो अगले तै, हैं? या तो सच्चाई है जुण सी हमने थारे तै बताई। पर माँ, तन्नै एक चीज देखी, ये आपने कितना समझे है अपणा, सगी माँ तै ही बढ़कै मानै है, अर वो कदे फोन करके जात भी पूछै है? कदे ना करता बेटी। अर बेटी घणे फोन में भी न्यू ना करती, न्यू कहा करें, घणे माँ फोन करे ना तो बेटी का न्यू कहा करें, माँ घणी इंटरफेयर करे। बेटी, मैं उन बातां में कती लागूं तो नहीं। आपने मरण खातर छोड़ राखी है के उड़ै? इंटरफेयर क्यों ना करो, जाम नहीं राखी तुमने। ना बेटा, मेरा तो दो बेटे भी अर बेटी भी यही थी, अर इब तुम बेटे आए हो, मन्नै तो वो भी बेटा मान राख्या हूँ तो। फोन करके करड़ी कह दी अर समझा दी, अर कोए बात आगी ना, हम थारी गेल हैं। हाँ। और नहीं। चिंता ना करे बेटा, यह बात आगी ना, इब करड़ी होऊंगी, मेरे भतीजा के पां पै पां धर के पाड़ दूं। वेरी गुड, बैठो। चल, हम चल माता है। ठीक है बेटा, घाम हो गया, आराम तै जाइए बेटी। रोटी राटी टाइम पे खा लिया करो। ठीक है बेटा। जाके फोन कर दी बेटी। हाँ, फोन कर देंगे। अरे, मैं न्यू कहूँ था, थोड़े है ना, दिवाली धोरै के नई गाड़ी कढ़ाणी है, देखियो थोड़ा आके मैं। कोई बात ना बेटा, जो बनेगा जरूर करूंगी। मेरे नै के दिक्कत, तुम नै दिक्खो। अच्छा माँ। अच्छा, ठीक है बेटी। हाँ, मिलाई घाल दी थी ना? हाँ, तेरी माँ नै मेरी राम राम दे दी। हाँ, माँ तो है कोनी। अरे बेटा। तो जाना पड़ेगा। कोई बात ना बेटा। अरे उनने कहा है, ताई और ताई यार, तो माँ नहीं बनता उनने, तो फिर मैं भी तो मिलाई पक्का घाल दी ना? चलो ने। ठीक है माँ। शर्म कर लिया करो थोड़ी बहुत। राम राम माँ। राम राम बेटी, ठीक सै? हाँ, ठीक सूं माँ। के कमा री थी मेरी बेटी? कुछ नहीं माँ, बस यो ही घर का काम। रोटी टुक्का खा लिया? बस खा भी लिया अर ना भी। न्यू क्यूकर बोली तू? बस माँ, के बताऊं? के बताऊं? खुल के बता जो बताणा है तन्नै। ना, ठीक सै सब कुछ। अच्छा, मैं न्यू कहूँ थी, वा नैना दुख सुख की सारी हाण न्यू बूझ ले, माँ तन्नै रोटी खाई, तू फोन नहीं करती मेरे धोरै, के बात बेटी, बेची थोड़ी है मन्नै, तू ब्याही होगी। रेखा, रेखा। के बताऊं माँ, सांगिया के ब्याह राखी हूँ मैं तो कती, कती नाश कर दिया मेरा थमने। पहले चुप हो, पहले चुप हो के ना, अर जब बता मन्नै सारी बात। रो मत ना, चुप होइए मेरी बेटी। इसा भुंडा बटेऊ टोह राख्या है, सारी हाण मेरे पाछे पड़ा रहे है, किमे किमे कही जा मेरे ती, मेरा सुसरा 24 घंटे बेंचो बजाए जाए। तू न्यू बता दे मेरे में के कमी थी, नाश क्यों करया मेरा थमने? हाय बेटी। दुखी हो रही सूं। तेरा मामा तो न्यू कह था एक नंबर के आदमी है। और आज मामा का नाश का। बेटी, तू रो मत ना, मेरा एक हाथ कालजा खड़ा हो जाए मेरी बेटी की न्यू आवाज सुन के ने। और बेटी, मैं इब आऊं, तू चिंता ना करे। और मेरे बाप के जोध्या नै ना पां पै पां धर के पाड़ दूंगी, भुंडी भाड़ से थोबड़े आले नै। हैं? इनकी हिम्मत क्यूकर होगी मेरी बेटी नै दुखी करण की? और वो डाडला तेरा सुसरा, उन्नै दो टूक कोन्या खाणे के। के करूं माँ, मैं तो डरती ए ना बताऊं थी, कदे तू मेरे ती न्यू कहवै के तेरी ए गलती होगी, तू मन्नै भी ऊत बताया करे। बेटी, तू तो कमी में आइए ना, और मैं तेरे गैल हूँ। और वा तेरी बेबे, देख कितना अच्छा बटेऊ उसका, और इतनी अच्छी तेरी बेबे, बेटा बनकर न रहे है वो। न्यू कहेगा, माँ, तन्नै चिंता करण की जरूरत नहीं, हम तेरे गैल हाँ। ठीक सै माँ, पाछे फोन करूंगी। क्या बात होगी? एक बार परांठे दे दूं ना। इसे कोकी नै खवा इसने, तो दुखी करे है तो। ले मैं हूँ उड़ै, मैं बताऊंगी उसने। ठीक सै माँ। हाँ। के बात सै? के घाल दूं रोटी? और के कसार घालैगी? घाल दे, टिकड़े खा लूंगा। आग लाई मन्नै थारी रोटियां कै, कोन्या घालती। और आरती करांगे तेरी, क्या खातर ल्या राखी, रोटी ना घालैगी तो? क्यों, एक आधी मन्नै भी घाल के खवा दो। खड़ी होके रोटी घाल दे, बोल बाली ना पिटेगी बेमतलब में। हाँ, तू हाथ ला दे। के हो रहा हाथ लाण नै तेरे? मारूंगी कोनी। की हो रहा सै? हाँ। खड़ी हो। काय घालूं? हम तो सुना है कोनी, नाश करवाओगी यार तेरी माँ। पूरे 24 घंटे। हाँ माँ, ये वो कर लिया, ये वो कर लिया। रोटी घाल दे खड़ी होके नै। रो तेरा नाश जा तेरा, देख के फंड करे। घटिया चलत्तरकारी लुगाई सै भाई, बिना लागे रो है। जा करवाऊंगी तेरी पीड़ नै। रुक्के ना मारै, मैं न्यू कहूँ चुप हो जा। मार दे लगा, मार। ले, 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 मार रुक्के और, मार। कोनी खड़ी हो गई बे? एक और दूं खुराक तने। चाहे जान ते मार ले, कदी भी ना घालूं आज तो रोटी। की गल है? कोन घालूं। तू दो कोणियां में चूरमा भी बना के खुआओगी। चूरमा भी खुआओ बना के, रुक जा तू। आंसू भी। अरे, इसको माटी ला दे ना, पेड़ पौधे खोदी कर दे। बालक अर पेड़ भाई, संभाल करनी पड़े है, बड्डे हो पाछा आंट कोनी। इसमें पानी घाल दे, खोदी लायक नहीं। बाबू, राम राम बाबू। तमन्ना, राम राम बेटी, राम राम। हाँ, ठीक सै ना? ठीक सूं, थाम बताओ, कित गाम में के करण लाग रहे हो? और गाम में के बेटी, ये देखिए, वो एक पौधा बळ गया, ये खोदी लगा के ना, और थोड़ी सी क्यारी करके पानी भर देंगे, तो ये आगे छाया भी देंगे। अच्छा, फिर भाई भाभी हर नहीं दिखते, कित गए? बेटी, तेरा भाई तो है ना, बाहर जा रहा सै कोई काम तै, और तेरी भाभी भीतर सै। बाकी तू न्यू बता, तै बाबू नै जमा ही भूल गई? क्या था बाबू, या क्या बात कही? और न्यू भी मन्ने कित टाइम मिला था, सारा दिन काम में पूरा ना होता, कदे डांगरां का, कदे घर का। हाँ, वही तो कहण लाग रहा सूं, काम का चक्कर में बाबू नै भूल गई। कै बै फोन कर लिए तेरे ताईं, बेटी आ जाए, आ जाए, मिल जाए। ना, तेरा तो कसूता घर लाग रहा है भाई। कोई बात ना, थम चिंता ना करो, एक के बार कई दिन डटण ते आई हूँ मैं आड़े। अच्छा? तू बेरा कोन, दो दिन होए पाछे न्यू कह बाबू, मेरे तो फोन आ गया, म्हारे तो उड़ै डांगरां देखणे पड़ेंगे, घर का रह रहा सै काम, वो बटेऊ की रोटी बनानी है कोनी, तू जिद्दे भाज जा सै। इब की बार मैं खोल करके आई हूँ और मैंने कह दी थी, मैं कई दिन डट के आऊंगी, मेरे धोरै फोन ना करियो कोई सा भी। हाँ तो बेटी एक काम करिए, महीने तो रुक जाइए कम से कम, और 2 महीने रुको तो तेरी मर्जी। इतने तो कुछ ज्यादा ही हो जाएंगे। ज्यादा क्यों थे? हफ्ता 10 दिन डटण आई हूँ मैं तो। अब बावली दिन का दिन लाग रहा सै, देख आज आई सै, थोड़ी देर में है ना, रात हो जाए, तकड़ एक दिन लिकड़या होगा, न्यू चल्या जाएगा महीना तो। ठीक सै बाबू, एक बार तेरी बात मान लूंगी, फिर बटेऊ तै तू बात कर लिए। हाँ, मैं आप कह दूंगा, न्यू मेरे बाबू तै बात कर ले। अरे, एक काम करे, तू भाई चाल के आई सै, जा भीतर है ना, तेरी भाभी धोरै बैठ जा, बल तड़ा ले और चाय पानी पी ले, और एक कप चाय मेरा भेज दिए। ठीक सै बाबू। ठीक सै फिर ना? आ जाओ, बैठे जाओ, आप भी क्या ही करोगा, मैं सांझ नै कर लियो काम। अरे ठीक सै, मैं तो आड़ै खाट पे बैठा सूं, और ठीक। तू जा भाई। शर्म नाम की तो चीज ना रही लोगां में, ले हर तीसरा दिन झोला ठा के आ जा हैं। यो कोई मतलब हो रहा है? अपने घर में रहो, सुथरा ढाल बसाओ अपने ढूंढ नै, न्यू थोड़ी होया करे, लेवे अर जब चाल पड़े, और तो किमे काम में कोनी। आए भाभी, तू न्यू क्यांकर तै बोली है? राम राम भी ना ली तने तो मेरी। ए राम राम के रोज का काम सै तेरा तै, के नई राम राम दे है तू मने? तीसरे दिन आवे है राम राम भाभी, छकली राम राम ले ले। तीसरे दिन क्या, मैं 6 महीने में बड़ी हूँ इस घर में आके ना। ओ, तेरे तो तगाजे तै 6 महीने हो जाए, मन्ने तो ना लागती बेबे तू 6 महीने में आई है। और फिर के दूध सूखा था तेरे बिना? मेरा घर सै, पीहर है, मेरा बाप रहा, मेरा भाई छोरी का ब्याह है पाछे है ना, अपना सासरा है, सब किमे हो है। इस तरह कहे भाभी, तू क्या कदे अपने पीहर जाती कोन्या? ना। तेरी भाभी भी न्यू करण लाग जा तो तेरे गैल। मैं इतनी फालतू सूं ए कोन्या तेरे की ढाल। चाला हो गया। समझ में आ गई? मुन्ना। राम राम भाई। राम राम, आ जा। क्या लठ ठाए खड़ी है? हैं? मेरा लठ किसे ने दिखा सै? चालन तू, कोन बनांदी, बना दे तेरी बेबे। आगन हो ले। कोन बनांदी। आगन हो ले। के बात है? तेरी बेबे बना ले चार प्यार। क्या तो बोल्या करे इतनी? हैं? तेरी किमे कोन लगदी के? भाई, रहण दे, मेरी वजह तै रोला ना करो थम। बड़ी गंदी लुगाई सै या, मैं जानू इसने। इसके के शर्म सै, तो चार बै पीट ली इसने। ना भाई, इतनी अति ना होया करे जितनी भाभी कर रही है। मैं तो कदे कदे आऊँ हूँ, नू थोड़ी है रोज आगे झोला ठाके नै इस घर में। मैं देखण लाग रहा उसकी बाट, मखा सुधरे जा, सुधरे जा, पर सुधर जा। कोई बात ना। जेल करवाओगी या सारा की, और किमे कोन्या। रहने दे। थारे ढूंढ का नाश करूंगी, आग लाऊंगी थारे ढूंढ के। मैं तो न्यू सोची, मेरी माँ का लोग नै बनवाया था के यो? जब मेरे बाप ने बनवा राख्या होंदा तो थमने रहण देती मैं इसमें? मेरी माँ का लोग नै बनवा राख्या, उसमें क्या याद करवाण नै रहवै तू? इसी तिसी करवा, तेरी आड़ लिकड़ जा आड़े तै। रहण दे, कोई बात कोना। अर जब भाभी के सुहाण कोनी हो रही, तो मैं अपने घर ही ठीक हूँ, उड़े रह लूंगी। उड़े मेरी इतनी बेइज्जती तो ना होती जितनी अपने खुद के घर में होवे है। क्यों रह लेगी उड़े तू? 15 दिन डट आड़े, आप देख लूंगा मैं इसने। ठीक है? ना भाई, क्या करना की बोल जाएगी या शामी दोबारा। मेरे तो बस की कोनी इस घर में 15 दिन रहना। मैं तो न्यू समझ में आई थी, मखा घणे दिन हो गए। बड़े कुतिया सै, पागल, भै भै बोलण की आदत है इसकी। तो कोई ना, इसने तो आड़े रहना है, मन्ने कोई सा आड़े रहना है। अरे आजा तू। 4-5 दिन रह के मैं आड़े बुराई थोड़ी लूंगी। किम्मे बुराई वाली बात कोनी, तेरा भाई का घर सै यो, और मैं राखणी आ तन्ने, मैं डांटूंगा, बता। भाई का घर बेशक हो, पर इब तो मेरी भाभी आ रही है, मेरी भाभी का भी उतना ही हक है जितना थारा। आ काले काम करे सै के या, करे सै काम इसे या? माड़ी मोटी समझ होया करे, वा सै कोनी इसमें। इसी बाण आ जा रही है भाजी भाजी, माची माची हांडै, कदे ठंडा ल्या और कदे भुजिया ल्या और यो। मैं अपने घरां चली ये तू जाऊँ। बावली सै के, घरां क्यों चली जागी, आ जा। पागल। जब एक बात बताओ, इसमें खोट सै तो फोन करके मुंह माथा फूक दो है, इसकी माँ जीवै ही बै, अगली बताओ सारी बातें, हैं? क्यों? असली नाश की जड़ तो इसकी माँ है, आई बात समझ में? कुर्ता में फोन तै एलर्जी है, मन्ने बता इसने। कुर्ता में मत ले, बैठ कर तेरा फोन कर ले, कर दियो। काट ले तेरे नंदलाल ने। हाँ। सुननी कोनी या। अरे कोई बात कोनी। कोई अपने घर के ते भी ना बतलावे के? इतनी देर 2-2 घंटे कोई कोनी बात करे, एक मिनट पो आपकी माँ तो तो एक हफ्ते ले, अब जब मेरे इतने मार दे, बहुत घणे देखिए। सुन रहे हो? अरे बैठ जा, चूड़ी ना पहन रखी हमने भी। अरे बैठ जाओ, बात करेंगे। नहीं, म्हारे आगे तू ये हरकत करण लाग रहा, पाछे तो क्या करता होगा? जान ते मारता होगा। हैं? चौधरण। इसके फंड किसे दिख दिया कोनी, तेरा भला हो जाए। फंड है ये। फंड ना सै, दर्द सै यो बेचारी का। चौधरण, एक बात बताऊं के? ना, इतने मार रखे हैं, इसे लील पड़ रहे हैं। बेबे, बेटी। बीज मरने का नाश जाओगा, जे न्यूए रहे तो। ले जाओ इसने, नाटक कंपनी में छोड़ दो, किते पखंड नहीं ना। पहले तो, पहले तो ले जाओ ने। बस चल, तरकारी लुगाई तू। चुप। रेखा, तू चुप हो जा और सारी बात ना डिटेल में बता। डरण की और घबराने की कोई जरूरत कोन्या। अग्नि जी। हम गेल हैं बेटी तेरे। इनकी छुट्टी हो रही है। के बताऊं जीजा, किसे टाइम तो सुथरा ढाल नहीं बोला है, और इसका जब जी करे, जब सूट सा तार दे सै मेरा। कोई बात ना, आज मैं बताऊंगी इसने। अरे क्यों मेरा सुसरा ना, रात ना पड़ता ना दिन में पड़ता, 24 घंटे टन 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 राखे सै। और इसने चाय बना बना दी जाओ, और इसकी बेबे रही खाट पे बैठी नहीं, इसने चाहिए सब किमे। रुक जा भाभी, मन मर्जी का तो खावे, मन मर्जी का काम करे, ठीक है? मेरा भाई तन्ने उल्टा भी बोलता हो, बल्कि ना तू है मेरे भाई ने कदी सिर में बोल। उल्टा, मैं न्यू कहूँ सूट सा तार दे सै। आए। करपन्नी सी, ब्याह दी थी दी, बैठ अपने सासरे जाके रह, याड़े के करे है? हम कौन जांदी थारे घरां? माम नू ना डटते, 2-2 महीने दी छाती में घा ना करते, भाभी आ गए। माँ पारे घा करने। समझाना रे, तेरा बसाण है। ठीक है। बेटा। सुथरी शकल तेरी। डट जाओ। चौधरण, देखो। तू भी बता दे चौधरी। नू थी। हाँ। हम आए सो ना, तो थारी बेटी ने समझाओ। क्यों? थारे लाल ने समझा लो ना, बेटी समझाओगे अरे के? तो यार आडी बोले तो इन्हें के सुहाली दे बता। तो बोले मन्ने भी, अगली। छोरी ने भी, छोरे ने भी। हाँ, न्यू बता। असली सै यार ते मिल रही है, बोलेगी अगली। तो बोलेगी। कितने एक दिन सुनेगी थारी? न्यू बता दो। बसण ना दियो, ना बसण दियो। मेरी बात सुन ले, बस मैं रहूं कोनी आड़े। अब बेटी, मेरा पांडा तू। हाँ, ठीक है। कोई बात ना चौधरी, म्हारी छोरी में सारे ऐब सैं, उल्टी म्हारी बोले, और किसे का कहना है मानती ना, अपनी ना हम ले जाएंगे। और तुम रहो मौज से, और या बस जाएगी आड़े। मेरी बात सुनो, सारी जिंदगी के इसकी पार पड़ जाएगी उड़े। तो तेरी पार पड़ जाएगी क्या? आड़े बैठी तू तो चिकन है। नहीं जाऊंगी, आज आई हो। ए, डट जा बेटी। ना मैं कदे मुंह माथा भी ना देखे इस घर का। डट जा, डट जा, कोई हिसाब कोनी चौधरण नू। थारी बेटी ने समझाओ, और पहली बात तो आणा नहीं था। मेरे ते फोन पे बात करो और मन्ने बताओ, और अक न्यू न्यू बात सै, तम तो हिमरा ल्यो ना, तेरी छोरी का घर उजाड़न लाग रही हो। थारी तो आँख जद खुलेगी, जद हम अपनी ने ले जावांगे, नू ना खुले थारी आँख। म्हारी तो मच्छी रह जाएंगी ना, हम तो मिच्चे लेंगे, म्हारी मच्छी रहने दो, अपनी ले जाओ। भूखा मरेगा। मैं भी कोना रहना चाहती तेरे भूंडी शकल का। अरे बेटा डट जा, बेटी तू भी डट जा, बात करण लाग रहे सैं ना। चौधरण, देख ल्यो थारे आगे कितनी बोले सै, गेल तै तो बेरा कोनी के करदी होगी या। रहन दे, रहन दे, भूंडी शकल के, तेरी तो गंदी नजर सै मेरी माँ पे। अरे सुथरी शकल आली के तेरी शकल ना चाटां। देख रहा, बाजार में कोनी बेचनी हमने तेरी सुथरी शकल। गुण होणे चाहिए आदमी में। काम का प्यारा हो, चाम का प्यारा कोनी होंदा। हाँ, तो तू कर ले। आई है शकल आली। छोरी। जा किते। अपना अपना कैटरीना कैफ समझे सै। ठीक है। ओ बेटा। लाइन लाग रही थी रिश्ता की। लाग रही थी लाइन। चोरी करके खड़ा था तेरा बापू। ना गंजी टाइट है। देख ले चौधरण, थारे आगे किस तरह लड़न लाग रही सै, फिर तम नू कहोगे अक म्हारे बेटा में कसूर सै। अरे ये आपस में लड़े लड़े, यू मेरा बड्डा बेटा उत ही जाण लाग रहा, शर्म कोनी आंती तेरे छोरे ने? अरे तो के करे, श्यामी बोलेगी तो। ओ, श्यामी। तू श्यामी बोले, मैं नू कहूँ, उसके नाम का तो इतना जला है जिसकी कोई हद नहीं। अरे मेरे तै तो डटे कोन तू, जा उससे कहेगी, मेरी तो नाम नाम की लुगाई सै, बेरा कोनी वो गंजा ने के घोल के प्या रख्या तेरे ती। आ, उससे कह जांगी, गुणकारी माणस सै, गुणकारी कोना डटू तेरे। ठीक सै बेटा, तन्ने न्यू लागे है ना, तो हम अपनी ले जाए। चिंता ना करे। के कहण लाग रही हो तमी? ठीक सै। गाड़ी पसंद आ रही उसकी इसने। गाड़ी हम घुमाओ ना, गुड़ काम आओ। देख बेटी, 1 मिनट। बेटी। चल लांगे। हाँ, बेटे। देख बेटी, 2 मिनट। देख लिया वो बस वाली है, देख लिया के? अरे यार, लुगाई मेरी, हैं? और तारीफ करे बेटा, के मतलब है? रखा करना इसने। मतलब के है इसका? अरे बैठेगा, बैठ जा रही। कोई बात कोनी। 1 मिनट, तम सारे बोल लियो, तो मैं बोल लियो, एक बार हाथ जोड़ के 2 मिनट का टाइम मांगू थारे तो रे। हाँ, जब समय हो तो। रेखा, उरे ने पाछे ना आके खड़ी हो जा। ना, पहले बता। और जो बात है ना, उनका सच्ची सच्ची जवाब दे दो, उल्टी उठे आजा, जित्ता आ गई है, आजा। बैठ जा छोरी, तू भी। रोले की समस्या सिर्फ इतनी है, थारे विचार कोनी मिल रहे, हैं? जुकर या कहे न्यू तो तू नहीं करता, और जुकर तू चाहो है न्यू या नहीं करे। मैं तो इसकी कति भी ना मानू, लग गए के यो मेरा। देख लिया भाई। देख, मैं तो करूंगा हक की बात है, थारा समझ में आवे जब ठीक है, ना आवे जब ठीक है। घर ना बसाया करें, उजाड़ा नहीं करते। अरे रही बात धमकियां की, जो तू धमकी दे है ना, तो भैया सुननी ना है। असबीर भी इसकी गेल है, बहराम भी इसकी गेल है, इसकी माँ भी इसकी गेल है। थारी कांच बंधवा देंगे 1 मिनट में। हाँ। मैं न्यू कहूँ, 18 लाख रुपये दिए भी पांडा नहीं छूटे, और जेल में पीसोगे चाकी, कदे बहम में हो। मैं तो न्यू कहूँ, अपना बसा लो, जो थारा बसता था होता है, और ना लगा ले अपने झोले में लत्ते। इब चलना 1 मिनट में, 1 मिनट। बेटा। हाँ। तू आड़े रोला बधाण आया सै अक मिटाण आया सै? मैं तो रोला शेखा बात है, यो भी शेखा। हम सारे इसका ही बोलण लाग रहे। सारे ने शेर ही है। वो तो समझा दो इसने, अक नू नहीं करया करे हैं। तो तम तो बड्डी स्याणी सो। ले झोला ठा के अपना। बड्डी स्याणी क्या करेगी? ये ना मानो, चलना है पड़ेगा इसको लेके। आड़े तो 6 दिन बैठे रहो। मेरी कोनी सुनाई करे जी तोड़ी। देख, एक बार सारा करे था, झोला ठाण चाल दी। अरे राड़ ने बुझाया करे सैं, आग नहीं लगाया करे बेटा। सारे जी से ओ बाबू, चल दे बीमारी ने। 18 की जगह से 22 लाख लाग जाओ, कोई दिक्कत कोन्या। कदे न कदे जेल करवाओगी सारा कुणबा की, इसका चलता सांस पर लाग जा मेरे पे। बेटा, बेटा, छक रहा ना, ये भी ले ले। यार चौधरी, कोई बात कोनी, तो बालक सै। कोई बात ना, चौधरी। काम तो टेंशन मत ले। घर के तन्ने बसाना कर दो, इसने बसाना, जब इनकी नहीं है ना। अरे जाओ, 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 ये जान दे तू। सुनिया करो। है डंगा बीमारी। नू थोड़ी होया करे बेटा। हाँ, जान दे, बीमारी है। बीमारी कोनी। आ ये तू। हाँ, कोई बात कोनी। रा नू नहीं करया करे चौधरी, दुख पाओगी। मैं इनको आदत पड़ रही इसने। वा बरनी भी दूसरा घाल राखी सै। पहले भाई 20 लाख रुपये लिए थे इनने। बेटा, इसकी माँ और ये तो बेवदे सैं, आप ही तो बेवदे कोनी। तड़का लोग के कहेंगे, अक बहू कोन राखी गई। दुकानदारी बना राखी है ना, दुकान खोल राखी सै, कोना बसावे। मेरी बात सुन, कोई बात ना, आग लगा सब क्या क्या। या जुकर कहती नुए कर लेंदा भाई, मुश्किल तो ढूंढ बस्या था, तू बस लन देता हो तो बस। मेरे को कोना गुलामी में टेम काटा जा, आप पो के खुआ दूंगा, मेरे हाथ पां चाल रहे सैं बाबू, तन्ने कोना भूखा मरण। अरे पोण खाण की बात कोनी बेटा, इज्जत की बात हो सै, हैं? आप इसा इज्जतदार आदमी, और उनका तो इज्जत सै कोनी, आप ही ना सोचनी पड़ेगी। वह तो ना सोचा रे, तो उरावे कोनी यार, और आगे थे तो आपकी बेटी ने समझा के जा रे, वह तो उसका नहीं बोलना, ले गए। हाँ, तो यो काम सै इनका, ना भड़क मानो भाई, था। तू भी तो जान दे तू। ठीक है, घर बसाण ती एक ना लम्बी खींचनी पड़े बाबू, इन्हें कौन समझा? भाई, यो आप के करे बेचारा, यो आप लाठी बीच बिचाला आ रहा सै, हैं? इसने तो घणी ये समझा भी ली, धमका भी ली, फिर मैं इनको आ करूँ, और जो बेअक्कल हो ना, उसका अक्कल कोन लग्या करे सै कि भाई ठोकर लगेगी तो समझ में आ जाएगी ना भाई, के करा। ठीक है, ठोकर लग गई। अब खुद बताओ, सारे इकट्ठे होकर आए थे, थाना तहसील की धमकी दे के जान लाग रहे थे। हाँ, तो कैसे सुधरेंगे फिर? वो तो ये स्कीम में बना के आए थे, अक ले जावांगे। बस, छोरी आळ्यां तो यो पा रह्या सै, जेळ करवा देंगे, नू करवा देंगे, फलाणा करवा देंगे। मर तो छोरे आळ्यां की सै। जिंदगी तो मेरे भाई की खराब होगी। मैं अपनी आंखां के आगे क्यूकर देखूं मेरे भाई का घर उजड़ता? उन्नै थोड़ी सी भी बात ना सुनी। अरे कोई बात ना, वा ज्यूकर रहना चाहती, वा न्यू रह लेती, पर कम तै कम इज्जत का तो बट्टा ना लगवावे। अरे ये सोचा तो कोनी, ये बेटी तू भी ब्याह राखी सै, सुथरी ढाळ रहण लाग रही। बता, हैं, तड़के कोई बात हो तो तन्ने भी समझावां, अगले ते बात करां, इनके तो कोई मतलब ही कोनी था बात करण आळा। जा, काम कर ले भाई, देखी जाएगी, नाश तो हो ही लिया। इतना सब किमे ठीक ना होता बाबू, इतना तो आड़े हूँ। ले बे, सूख के गए हैं, ये भी इन्नै ठा कर भीतर ले जाऊंगी। माँ। हाँ रेखा। फोन पे फोन आण लाग रहे हैं उनके, के करूं? किसके? उनके रिश्तेदारां के। जो चोर होया करैं, न्यू मुंह लकोया करैं। देख ले, लागे ना रिश्तेदारां धोरै फोन करवाण। समझाऊं हूँ, फोन ठाण की कती जरूरत नहीं है। मन्नै तो ठा ए कोनी है इब ताईं। फिर इसका इलाज के होगा? इसका इलाज तो सुथरा बांधांगे, थोड़ी बाट तो देख, नहीं न नाकां चणे चबवा दूं तो मेरा नाम भी सुनीता नहीं है। न्यू तो मन्नै बेरा माँ, तू मेरे गेल्या होगी तो सारे काम आप ठीक हो जाएंगे। अच्छा, अपनी बेटी तै माँ दूर होया करै के? वो तो तन्नै बताई ए कोन्या थी ना, इतने दिन तन्नै मैं दुखी होण भी ना दूं, हैं? ठीक सै माँ, मन्नै बता दी, तू जो फैसला करेगी ना, उस फैसले में तेरी गेल्या हूँ। तेरी राजी में मेरी राजी और मेरी राजी में तेरी राजी, तन्नै दुखी नहीं होण दूंगी अपनी लाडो नै। ठीक सै, मैं कोन ठाऊं फिर फोन, ब्लॉक मार दूंगी। ब्लॉक मार साळ्यां के। ठीक सै। और इब की बार जै उननै मेरे फोन पकड़ दिया तो मैं उननै मैं बताऊं। ठीक सै। ठाडे चोर सैं ना, कमीन का बच्चा बोल रहा था, ढाढला, न्यू तेरा ससुरा, मैं तो न्यू ना बोली, न्यू कह देंगे, माँ सह दे रही है, पर सारी कमी संजय नै पूरी कर दी मेरी। हाँ, तो वैसे जब भी एक नंबर का माणस है। एक नंबर का नहीं बेटी, मेरा तो बेटा हो किसे किस्म का, इसका के करूं मैं, गाडू कै फूकूं, चोरां कै जाणे नै। किसे क्रम का कोन। हैं, मैं तो न्यू सोचूं थी, अरे दो बेटी दे दी, दो बेटे आ जाएंगे, हैं? अरे देखो तेरे ताऊ वाली छोरी का बटेऊ, असबीर, कितना कामल है। मैं तो देवता माणस। पाँ धो धो के पी लूं ना, वो भी कम है। सही। माँ कन ते लागू ताई, माँ कन ते उका मुंह सूखे है। सही कह। ऐसा होना चाहिए था मेरा तो बेटा, सच्ची। कोई बात कोनी माई, किस्मत में ना है तो के करया जा। कोई बात, और तन्नै दुखी होण की जरूरत नहीं, सुथरा खा और सुथरा ओढ़ पहर, कोई कमी नहीं है तन्नै। ठीक सै तो माँ, देख ले करता रहा गाम पर पूड़े खाण का कसूता जी करे। कोई बात ना, पूड़े बनाऊं अपनी बेटी नै, तू मुंह में तै काढ चीज, मैं बनाऊंगी। आग ला इस काम के, पाछै करूंगी, चल। जब इतनी बोदरेशन लेने की जरूरत थोड़ी ना है। सुनो के? हाँ, यो काम करवा दूं, तेरा भी कमीशन देंगे। रोटी खा लो ने। एक सेकंड, चल मैं करूँ तेरे को थोड़ी देर में। हाँ। रोटी ही कहूँ, तड़के के इसके आगे बैठे हो, खाणे पीणे का जमा ध्यान ना रखणा। अरे तू है तो खाणे पीणे का ध्यान रखणे खातर, मैं तो काम में इतना बिजी हो गया था, मेरे तो याद ना रही। काम भी जब भी होगा जब पेट में किमे गिरेगा, समझ गए? किसका? फोन को था, फोन आया। किसका? माँ का। माँ का तो फोन आता रहे। तम न्यू बताओ, तमने पूछणी के थी माँ तै? जब भी बताओ, अरे मैंने पूछी या ना पूछी। बात कड़े तई पहुंची है, अगले के कह हैं कि मैं केस वेस करया है कि ना करया, तलाक लेंगे कि न्यू चालण देंगे? बेरा ना, ना उनका समझ में आता, मन्नै तो ना इसका। नून तारी इसकी मैं कवर या की मैं कवर या तो न्यू कह, मैं तो एक तलाक नहीं जाऊं इब उस घर में। और उका वो बाबू, और इसका वो बेचारा हाथ पैर जोड़ता रहा, बता के करा इब इसमें? अरे तू बात कर माँ तै, our new कहे एकड़वासी कर इस बात नै, अर फिर न्यू और किते दवा देंगे गेड़ा में। वो न्यू है ना कि मैं 18-20 लाख रुपये जो मिलेंगे, उन्हें भी तो काम आओगे। और माँ ने क्या करना है इतने पीसा का? बात तो ठीक है हो, माँ इतने रुपया लेके कड़े जाओगी? और 5-6 लाख रुपया अपने तो दे दिए, अपने तो किते ना किते काम में आओगे। अरे। और आगे पाछे कौन काम आओ उनका? आप ही आवे, सारी चीजां में आगे खड़े पावे, उन्हें टेंशन लेने भी ना देते। 5-6 लाख में के बावली, मैं तो 15 प्लस की सोच रहा हूँ। यार देख, तन्नै बेरा है ना रेखा का, वा इतना में हाथ ना लागण देवे, वाही बात सै। तो आपने भी काची गोली कोनी खेल ली। तन्ने नैना कह दे अर मन्ने संजय, एक बार जिस काम की सोच ले ना, करवा के मान्या करें। 10 एक तो ले लेंगे घणे नहीं तो। हाँ तो 10 भी बतेरे हैं, तो तू माँ तै बात कर, न्यू कह जितना जल्दी हो ना इसका तलाक वलाक का फैसला करवाओ, और उसके बाद समझ बात नै। समझ गई मैं। अरे थाईलैंड चालेंगे, थाईलैंड के ट्रिप पे। मैं न्यू कहूँ, गोवा वाली बीच पर नारियल का पाणी नै एक स्ट्रॉ में भर के कच्छी अर न्यू छतरी के नीचे लोट के पियोगे दोनों जणे में, माँ की सूं, जी सा आ जागा ले। और वो भी इस घर में रहने की जरूरत ना पड़ेगी। हाँ। अपने तेरे पे पाछे तो पर सेक्टर में रहेगा, हाँ। मजे आएंगे। अरे रुपये तो भी सामने 10 लाख की तो एक गाड़ी ही ले लेंगे और वो घूम फिर लेंगे कितना, आजा। और माँ पे भी तो ले लेंगे। और माँ पे भी ले लेंगे, हाँ। ठीक सै भाई, किमे होगी देखी जागी। इब के कुएं में पड़ां, घणे समझाए, मान्नै तो कोनी। उननै तो बस उत्ती के उड़ाणे सैं अर बदी सर पै चढ़ रही सै, म्हारी करड़ाई सै और किमी बात कोनी भाई। हाँ, ठीक सै भाई, देख लिए किमी हो तो। अच्छा, ठीक है, राम राम। किसका फोन था बाबू? अरे किसका फोन था, ये जानकार सा अपणा, न्यू बोल्या भाई वा चली गई अर वो तो केस करेंगे। तो या तो पहले दिक्कत थी। हैं? पहले में दिक्कत या तो। रिश्तेदार था अपणा, माँ बाप के कुएं में पड़ां, घणे समझाए, घणे हाथ पां जोड़ लिए, उननै तो बस न्यू सोच राखी थी, अक इननै कबले जेल करवा द्यां और किमी बात कोनी। पर न्यू ना बेरा था, मतलब इस हद तै जांगे। इस हद तै का मतलब है? तेरा नाम लिखवाया के ना? हाँ। गंदा तै गंदे आरोप हो, वो लगवा रखे तेरे ऊपर भी, कि इसका बाबू की मेरे ऊपर गंदी नजर थी, मैं ना आंदी जांदी ना रसोई में, ना आंदी ना तक्या करदा, इस ढाल की बात लिखवा रखी है। अरे इसे झूठे भी होया करें हैं धरती पे, हैं? झूठे का जमाना रह रहा आजकल तो। मैं तो अपणी बेटी समझा करदा, जिसी तमन्ना है ना, उसतै भी बढ़िया मान्या करदा। अगली नै तो बाप ना मान्या, तेरे मानण तै के हुआ है? अरे मैं तो शुरू में इसका खागड़ टपा देंदा तो ठीक रहूं। अरे बेटा टपाई, वा तो गई तो इब भी, वाए कहाणी बणनी थी। इस ढाल की तो ब्याह के ना ल्यावां ना तो ठीक था। ये बता के करां? बहू का तरबूज का बेरा पाटै के भीतर तै किसा लिकड़ै। ठीक है बेटा, बात तो तू, बस सब किस्मत का खेल सै। न्यू सोच ले अपणे कर्म माड़े हैं और किमी बात कोनी। कोई दिक्कत कोना बाबू, झूठ तो झूठे रहा करै, सच्चाई सच्चाई होवै है। इल्जाम बेशक तो ला दिए उननै, कोर्ट में साबित कुकर करेंगे? बेटा, आजकल लुगाइयां ही चालै सै, छोरा आले की कोई बूझ ना करदा। अर वकील भी इसे झूठे हो रहे सैं, तन्नै बेरा ए सै कोर्टां में तो निरी झूठ चालै है। पर इनके घर में इसकी ना चालती, इनके घरां चालै है इसका जीजा की, इसकी बेबे की, इसकी माँ की। अर मन्नै तो इसका जीजा में किमे न किमे खोट लागै है। अरे सारा काम तो उननै बिगाड़ राख्या सै, जिद्दे तो वो तैयार होके आए अर इसकी हिमरा लें थे अर कितनी बड़ी बड़ी बात करै था वो। न्यू कहा करै उल्टा चोर कोतवाल। ना जिब ठीक रहा करती, जब तै इसकी बेबे नै आणा जाणा करया है, इसका जीजा नै आणा जाणा करया है, इन्नै छाती में पा ला दिया सारा कुणबा के। अर इसकी माँ भी घाट कोन्या, इसकी माँ भी दिन रात सकाण पर लागी रह। अरे सारे एक से हो रहे सैं, उननै तो काम बिगाड़ दिया, ना तो सुथरी ढाल रहन थी, बेरा कोनी इसका के पंप मारे सैं, या तो सीधा मुंह बातें कोनी करै, चलो म्हारे तै तो बात कोनी करै, तेरे तै तो सुथरी ढाल बोलै, तन्नै भी तू तड़ाक तै बात करै है। समझ में बात नहीं आ रही, के बणेगी, के होगा। छोड़ बाबू, एक काम कर तू, जो किमे बणेगी, वा बणी जाएगी। मन्नै बेरा है इनका, पीसे ज्यादा देणी है ना, पीसे प्रबंध कर ले अपणा। अरे पीसे तो कर लेंगे, फिर घर तो कोनी बसै बेटा तेरा, रुपये भी लाग गए अर बेइज्जती भी हो जाएगी अर घर भी कोनी बसेगा। किसे स्याणे आदमी नै कही है, बोल्या, कर्मां के लेख अर उघाड़ उघाड़ देख, जो किस्मत में लिख राख्या, उस तै आगै किमे ना बणै बाबू। बस भाई, बाप का चोरा जोर भी के चाल रहा है भाई, के चारा सै, किसका आगै के कह द्यां, सब अपणा अपणा मतलब के सैं। अरे ब्याह था जन्नू जा, अपणा घर बसाओ, सुथरी ढाल रह, हैं, अच्छे लागैं बालक। अरे कोई हाँ की ना कोनी कहता। फिर वा न्यू कहा करै बेटा, सीख तो पत्थर नै पाड़ दे, हैं? पुलिस प्रशासन की अर इस महकमा की कोर्ट जमा ए आंख मिच री है, हैं? सारे झूठ फैलण लागी के। भाई, मैं न्यू कहूं सूं, कानून तो अंधा हो सै, उसनै तो बस अंधा कोनी, बहरा भी होण लाग गया आजकल तो। हम चीख चीख के कहण लाग रहे हैं, रुक्के मारां हां, म्हारे में खोट कोन्या, खोट कोन्या, फिर भी कुछ हो भाई। ठीक सै भाई, कर ले काम, किमे होगी, देखी जाएगी। पीसे करिए प्रबंध है। करणा ही पड़ेगा भाई रुपया का तो, फिर रुपये तो दे देंगे, फिर घर तो कोनी बस्या, उजड़ गया तेरा। अर रिश्तेदारी में गाम में के मुंह दिखावांगे? ठीक है रेखा, कर अपनी नई जिंदगी की शुरुआत। अर हो सकै तो माफ कर दिए मन्नै, जो कुछ होया बहुत गलत होया है। तू सच्ची तलाक ले? और? कोर्ट में तो तू गई थी, मैं थोड़ी गया हूँ। मन्नै तो केस क्यास करया ए कोनी किमे। मेरा क्यों नाम ले है? तलाक तो तन्नै लिया है, मन्नै थोड़ी लिया है। मैं ना लेना चाहती, मन्नै तो तेरी ए गेल्यां रहना है। मेरे पे जो गलती हुई है, हाथ जोड़ के माफी मांगू तेरे पे। बहुत बड़ी गलती हो रही मेरे पे। मैं बहुत प्यार करूँ तेरे ते, तेरे बिना नहीं जी सकती मैं। और आगे ते इसी कोई गलती कोना करूँ। कुछ ना हो सकता। चुप, मैं बात करने लाग रही हूँ ना। तो बता। प्यार तो मैं भी करूँ रेखा तन्नै बहुत घणा। तू मेरी गेल रहना चाहवै कि नहीं? हाँ, रहना चाहूँ। हाँ तो। इब कुछ ना हो सकता, इब तलाक हो गया, अर इब थम अलग हो गए। ना, हम अलग ना हो सकते, ना हो सकते ना। हाँ। बेटी, इसा ना हो, तो देख, फेर दुख पावे तू। ना। यो वही आदमी है। कोई बात कोनी, मेरा आदमी है। रोला तो कोनी था, बस बोल का था, थोड़ी ऊंची बोल्या करदी, ठाडू बोल्या करदी, मैं धमका दिया करदा, इतने रख में बातें कोनी थी। चौधरण, बालकां समझ में आगी ना, बालकां की खुशी ते बढ़ के कुछ भी कोनी होंदा। ये जो साथ रहना चाहो हैं, क्यों? तो अपने के दिक्कत है? इनने खेल बना रखा है। ये नू चाहोगे कट्ठे रहोगे तो कट्ठे रहोगे, नू चाहोगे तलाक लेओगे तलाक, इब तो तलाक ही होगा इनका। किसे के घर में आग नहीं लगा करे से, कोई मिलदा हो, घर बसदा हो ना, बसाना चाहिए। कोई बात ना बेटी, सही कहे तेरा मौसा, ये राजी हैं तो हमने क्या दिक्कत से? हैं? मेरे बालक खुश है तो मैं भी खुश। तो हम खुश कोन्या। हम नू चाहूं ये अलग होवे और हमने रुपये मिले। क्यों है? 10 लाख रुपए जब तो हमने मिलेंगे। मारूंगी थोबड़े के ऊपर इनकी खुशी में, अगर तू अपनी खुशी इस पर ढूंढा है तो। या बात तो मन्ने पहले दिखी, तेरी आंख्यां में चोर से। जै बर भी आ है ना, तन्ने हमेशा एक तरफा बात करी संजय। तेरा फर्ज था, तू मन्ने भी समझांदा और इसने भी समझांदा, पर ना, तन्ने हमेशा एक पक्ष की मेर ली है और सारी गलती म्हारी काढ़ी। पीसे लालच में, तेरे तो बढ़िया यश भी रहे, कदे उन्हें उकसा तो कोनी कोई सा। बेचारा अपना टैक्सी चलाए गुजारा कर रहा है, दो नंबर के पीसे ना चाहिए थे उसने तेरे की ढाल। तो मन्ने चाहिए थे, ठीक से, पर बेरा नहीं आखिर में आके कितने तुम एक हो गए ना, तो वैसे एक हफ्ते बाद पीसे मिल जाते सारे मेरे होते। शाबाश बेटा, मन्ने नहीं बेरा था, तू इतना दो मुंही नाग है। मैंने क्या कर दिया इब? कसम भी क्या छोड़ दी तूने, हैं? तेरा तो लक्षण शुरू में ही दिखा करते, छोरी के मैं का मान भी उड़े तो बेरा था बेटा, तू लोभी है। और आज मेरी बेटी का घर उजड़वा कर तू अपना बसान की सोचा था। तो जितनी गलती मेरी है ना माँ जी, उतनी आपकी बेटी की भी है। हमारी दोनों की सलाह थी, बता ने तू भी सारी बात मेरे पान लग गई। अरे दोनों डूब के मर जाओ कागज का टुकड़े खातर, किसे का भरया पूरा परिवार उजाड़न लाग रे, तमने तो भगवान भी माफ ना करे। चौधरी, इसकी गलती कोनी, गलती मेरी भी है कि मैं तो मेरी बेटी ने कही कि मैं इनकी बातां में आके न और मन्ने भी यू कदम ठा लिया। और मैं हाथ जोड़ के सब तो माफी मांगू हूँ। अक थारा घर बसा है ना, तो हंसी खुशी घर बसाओ और तू अपना रास्ता नाप दे। इब किमे ना हो सकता, तलाक हो रहा है, वो भी कागजां में। संजय, तेरे कहे तो हो रहा कागजां में तलाक, पर म्हारा दिलां में तलाक ना हो रहा। कागजां तो घर कोनी बसाना हमने, एक दूसरा साथ दे के घर बसाना है। अरे माँ, तेरे तो हाथ जोड़ के माफी मांगू हूँ, तू भी मेरे घर में कोई दखलअंदाजी ना करिए, मैं अपने परिवार में राजी हूँ। बेटी, मन्ने तो पहले भी ना करी थी, पर तेरा दुख सुन के न बोल पड़ी थी। और बेटी, जब तुम हंसो खुश के बसोगे, तो मन्ने क्या दिक्कत है? माँ बाप का जन्म उड़े सुखी है, जित बालकां का है। कोई बात कोनी चौधरी। ठीक से बेटी। समझ में आ गई, आगे इसी गलती ना करियो। ठीक से। चलो बेटा।